जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अपन चैनल सीजी व्लॉगर मीता में आप जम्मो संगी संगवारी मन के बहुत बहुत स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। त संगवारी हो, आप मन के साथ में अपन मायके के व्लॉग ला शेयर करे रहेंव संगवारी हो। उम्मीद करत हव कि आप मन जम्मो झन देखे हो अउ व्लॉग ला, नहीं देखे हो त ये वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में मैं ओकर लिंक ला दे दूहूँ संगवारी हो, आप मन जाके मोर मायके के जम्मो व्लॉग ला देख सकथव। अउ कइसे लगिस हमर मायके के स्पेशल सुपर डुपर व्लॉग ह संगवारी हो, कमेंट करके जरूर। आ चुके हव अपन घर संगवारी हो, अउ मायके से आए के बाद बहुत सारा काम बुता बाढ़ जाथे, भारी अकन संगवारी हो। कपड़ा लत्ता मन ह सकला गे, ओला पूरा धोना हे, अउ पूरा घर ह धूल धक्कड़ पूरा जमे रहिस संगवारी हो, ओला पूरा साफ करे हव। देख सकथव पूरा बेड बेडशीट ला चेंज करे हव, पूरा एकदम धूल धक्कड़ होइस। एक दो दिन भर भी जाबे ना संगवारी हो, त घर ह पता नहीं एकदम भारी एकदम से गंदा हो जाथे संगवारी हो। तो देख सकथव अभी मैं मस्त बढ़िया जमा दे हूँ मोर रूम ला ये दे अच्छा तरीका से। अउ अभी घड़ी में बजत हे संगवारी हो, देखावत हव आप मन ला, अभी बजत हे घड़ी में भी देख सकथव संगवारी हो, बजत हे 10। अउ मैं हा अभी बनात हव संगवारी हो किचन में खाना। त अभी 10 बजे बनात हव खाना, काबर कि मोर हस्बैंड ह आज सुबह 7 बजे से ही ऑफिस निकल गे हे, त ओकर लिए सिर्फ नाश्ता बनाए रहे हूँ, पोहा बनाए रहे हूँ संगवारी हो, वो खा के निकल चुके हे। आज ओला दुर्ग जाना रहिस, एकर वजह से जल्दी वो ह आज ऑफिस चल दे हे, त ओकर बर खाना वाना नहीं बनाओ संगवारी हो, मोर बर बस बनाहूँ, अन्नू बर बनाहूँ, दोनों झन बर हमन बनाबो संगवारी हो। त आज के व्लॉग में पूरा बने रहू संगी संगवारी हो। मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा में व्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करो। त चलो संगवारी हो, पूरा व्लॉग वीडियो में बने रहो संगवारी हो। अब ये रूम ला घलो अभी जमाहूँ, अउ अतका कन कपड़ा धोए बर बाचे हे। एक दिन दो दिन बर जाबे तभो संगवारी हो भारी काम बढ़ जाथे। अउ देखव एती चिड़िया बइठे आके हमर घर के खिड़की में संगवारी हो, सुबह सो के उठबे न संगवारी। त संगवारी हो अभी 10 बजे मैं ह नाश्ता करत हव, देख सकथव नहाए धोए के बाद नाश्ता करत हव पोहा। अउ एती बनावत हव चावल, ओकर बाद फिर बनाहूँ संगवारी हो कटहल के सब्जी। ये दे कटहल के सब्जी संगवारी हो, एमे बीजा भर आथे तब अच्छा मिठाथे संगवारी हो, नहीं तो गुरतुर लगथे थोड़ा मीठ। तो कटहल के सब्जी बनाहूँ, अउ भात बनत हे। तो चलो मैं ह नाश्ता कर लेथव संगवारी। हंसू कैमरा ल पकड़े रहिसे, मैं वीडियो बनात हव। मम्मी के कैसे व्लॉगर बने जे, मोबाइल ल पकड़े पकड़े ऐसे पकड़े थे, व्लॉगर बन गए, कैसे ऐसे शूट करत रहिथे वीडियो ल। हाँ बेटा। खाबे? खाबे पोहा? पोहा खाबे? हाँ, खा ना। खा ले। अउ नाश्ता करो, मैं तन्ना माहू बेटा, हाँ? का हरे हो? पापा लाए, पापा हा। पापा। पापा लाए हे, कूलर के मोटर हे। रख दे जा टेबल में। पापा। अब गर्मी दिन स्टार्ट हो गए संगवारी हो, तो भारी जल्दी एकदम गर्मी लगे धर ले। अभी 10 बजे घड़ी में भारी गर्मत हे। हाँ, बासी खाए के दिन आ गया ना, बासी खाबो का? बासी सूट नहीं करे बेटा। का मैं नाश्ता सिरा गे, मैं नाश्ता कर रही। अउ संगवारी हो, आप मन एक चीज देखावत हूँ, देखो। खाओ, कितना सारा कांदा लाए हे संगवारी हो। एला इसने खाबे तभो अच्छा लगथे, अउ एला गुड़ के साथ उबाल के खाबे ना त बहुत अच्छा लगथे। त आप मन कइसे खात हव ये कांदा ला, कमेंट करके जरूर बताहू संगी संगवारी हो। एला छील के इसने खा जाथे या फिर गुड़ म चुरो खाथे संगवारी हो, भारी मिठाथे। मोर हस्बैंड ह कम से कम 2 किलो लाए रिहिस होही संगवारी हो, देख सकथव। खाना खुआना कुछ नहीं रहे, बस ले लेके ला देथे, बस अन्नू खाथे। अउ लोग लइका मन ह, हमन का ज्यादा खान नहीं संगवारी हो। देख सकथव, कब एला गुड़ म चुरोहूँ तब बढ़िया मस्त लगही संगवारी हो। तो पतला चावल हे संगवारी हो, ये हम पतला ही चावल खाथन, सोसाइटी के नहीं खान। सोसाइटी के चावल ला संगवारी हो, हमन ह जो है ओला पिसवा के रोटी खाथन। अउ ये है पतला चावल। तो इंसान ह खाए बर कमाथे संगवारी हो, तेकर सेती मोर हस्बैंड के कहना है कि जैसे कमाथस वैसे सुग्घर खा घलो कथे संगवारी हो। खाना पीना में कोई कमी नहीं करना चाहिए। तो सही बात है संगवारी हो, इंसान के जिंदगी में का है, खाना ही तो मेन हरे, बाकी कोई चीज़ तो इंसान के साथ जाए नहीं है। त मैं लहसुन छीलहूँ, ओकर बाद सब्जी ला बनाहूँ संगवारी हो। त मस्त मस्त छत्तीसगढ़ी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर संगवारी हो, हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब कर देवो। अउ आज बहुत जल्दी काम ला मैं पूरा कर डरे हूँ, देख सकथव पोछा लगा डरे हूँ सुबह के, पानी वानी भरे हूँ, बर्तन ला साफ करे हूँ। अउ अभी बनावत हूँ खाना। अउ ये डहर छोटे बाबू के दूध ला रख दे हूँ चुरो के, ओकर बाद खाना बन जही, ओकर बाद फिर दादू ला लमाहूँ। का करत हस बेटा? ए, मत खोल ओला, पापा डांटही। हाँ, नहीं खोला बेटा। क्यों खोला इसको? डांट खाना है तेरे को? क्यों खोला? हैं? हाँ, अब डांट दिस कहिके वहाँ मारत हवा हरे। पापा कामा गिस बेटा, ले बता दे तो। पापा कामा गिस अंशु? अउ एकर खड्डा कहाँ हे? यार देखा, मोरे बेटा के मजा हे एकदम भारी, नहाए धोए नहीं हे एकदम। हमार बर लैपटॉप में शॉर्ट वीडियो देखा, जब से शॉर्ट्स वीडियो के जमाना हे तब से लइका मन पूरा चुंबक बन के चिपक गे हे मोबाइल अउ लैपटॉप में ना, चिपक गे ना। अउ नहाए भी नहीं हे बेटा, आज छुट्टी, तेकर पूरा फायदा उठाया जात हे। हैं? दिन रात short video, short video, short video. हाँ, देखत हा संगवारी हो, रात दिन शॉर्ट वीडियो देखथे मोर लइका ह। आप मन के लइका मन, लोग मन ह कइसे करथे, तेला बताहू कमेंट करके। वो भी कहात हव, त टावेल धर के नहाए बर जावत हे, मोर मम्मी कहात हे कहिके। त मोर बेटा बहुत समझदार हे संगवारी हो, आप मन जानथा, बहुत होशियार हे, इतना बहुत इंटेलिजेंट हे, एकदम फर्राटादार इंग्लिश बोल डरथे। ले जा, बोर चालू करके नहा ले बेटा, चल। जा, जा, जा। देखो, हमर बेटा ह भी बोर चालू करके नहाही। जा बेटा, चल। बहुत होशियार हे संगवारी हो हमर बेटा ह। चल जा ना बेटा। नानी का मजा आत रहिस ना अन्नू, बहेम नहात रहेन त टंकी में। जा जल्दी नहा का, 11 बज जथे। अब तैं कब नहाबे? चला, चल, तोरो पानी गरम हो जथे, चल। तो देखा संगवारी हो, ये डहर पानी गरम हो गे। अब छोटे बाबू ल जाहूँ नहवाए बर। चल बेटा नहाबो, हैं? तो चला संगवारी हो, ये रहिस आज के छोटे से ब्लॉग। संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ, और बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो, मस्त रहो संगी संगवारी हो। और छत्तीसगढ़ी बोली भाखा में ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी जल्दी सब्सक्राइब करो ना संगी संगवारी हो।